सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आठवां वेतन आयोग के गठन के मंजूरी दे देवल गेल। महागठबंधन बिहार में जारी कैलक घोषणा पत्र, नाम है बिहार के तेजस्वी प्रण। सबला बेसी 97% राजद उम्मीदवार हत करोड़पति। दूसरा नंबर भाजपा के है, जेकरा में 92% उम्मीदवार करोड़पति है। बिहार विधानसभा चुनाव लड़े वाला 8 गो ऐसनो उम्मीदवार है जे हत एकदम से निरक्षर। आज राहुल गांधी बिहार के मुजफ्फरपुर और दरभंगा में करतन पहिल चुनावी सभा। जन सुराज के प्रशांत किशोर के नाम बिहार के साथे बंगाल में भी मतदाता सूची में है शामिल। लालू के लाल तेज प्रताप कहलन कि उनकरा पर पिता लालू के छत्र छाया न है। मुख्यमंत्री नीतीश कुमार चुनावी सभा में कहलन जे हमर सरकार बनल तब 1 करोड़ युवा के देम रोजगार। चुनाव आयोग 12 राज्य के मतदाता सूची कैलक फ्रिज, जहां एसआईआर करावेला है। दिल्ली में कृत्रिम बारिश करावे के कैल गेल कोशिश। तूफान मोथा से तटवर्ती राज्य में बारिश के है आसार। छठ व्रत के दौरान बिहार में 100 आदमी के डूबे से मौत के है अनुमान। ढेर लोग तो अभियो हत लापता। भारत रूस के बीचे असैन्य विमान निर्माण लेल कैल गेल है करार। पाकिस्तान अफगानिस्तान के बीच तनाव है जारी, बाकी उन्हें वार्ता के भी कैल जा रहा है प्रयास। केनिया विमान हादसा में 12 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि जापान एशिया के सबला मजबूत सहयोगी है। गुरारू में ट्रेन के चपेट में आवे से 2 लइकन के मौत हो गए, तब एगो लइका हो गए जख्मी। तीनों बना रहलन हल रेलवे लाइन पर रील। दिल्ली से गया जी आयल चुनाव आयोग के टीम दिलक जरूरी निर्देश। टनकुपा में 2 गो मोटरसाइकिल सवार के हो गेल मौत। दोनों छठ के प्रसादी पहुंचावे जा रहलन हल। आओ अब कुछ खेल के समाचार। सर्जरी के बाद श्रेयस अय्यर के हालत स्थिर। ऑस्ट्रेलिया के साथे T20 series के पहला मैच आज। महिला विश्व कप के पहला सेमीफाइनल आज इंग्लैंड और दक्षिण अफ्रीका के बीच खेलल जाए। उन्हें रणजी ट्रॉफी में बंगाल गुजरात के हरा दिलक। बंगाल के तरफ से शमी 5 विकेट लेलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।